जुग जमाना आ गई कि लोग अपने घर के अपने गांव के माता बहन नहीं के चिन्हत। ये गीत हमारे सुन के सावन भैया बहुत लोग के बुरा लगी, लेकिन ये सच्चाई बा। ऐसन जमाना आ गई कि अब का बताई भैया। आई गीत के माध्यम से रुआ सब के सुनाते रहन बदल गईल बा सबके कल झुगवा में। और आगे सुनी गाने के माध्यम से कमेंट का करी, लेकिन कहना मा कैसे। आजकल के लड़कन के बाद बिगड़ गईल रहनिया, गाँव के लड़की लेके भागे चिन्ह न माई बहनिया। आजकल के लड़कन के बाद बिगड़ गई रहनिया, गाँव के लड़की लेके भागे चिन्ह नमाई बहनिया। और संगे संगे का होता भैया, अपना साथी के बहन के फिल्म रोज दिखावे नया अवतार कल जुगवा के। लास्ट में गाना में कैसे नई नवेली दुल्हन आते घर में हुक्म चलावे। और ये गौरी बात बा भैया, सास के कहल सुने नाही पियवा के गरिए आवे। नई नवेली दुल्हन आते घर में हुक्म चलावे, सास के कहल सुने नाही पियवा के गरियावे। और एगो नियम बा बड़ी अजीब, भसुर संगे मुस्की मारे देवरा के भगावे। रवि पैबा ना सुधार कला